जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? तो संगवारी हो, एक बार फिर मैं स्वागत करत हूँ आप सबके अपन यूट्यूब चैनल सीजी जगन ब्लॉग में। तो संगवारी हो, चलो हमन चलत हन आज घूमे, तो बने रहो हमर साथ वीडियो में। और वीडियो अच्छा लगी तो वीडियो ला लाइक करिहो, चैनल ला सब्सक्राइब करिहो और ज़्यादा से ज़्यादा शेयर घलो कर दिहो। तुम्हरे भरोसा है यार, जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दो संगवारी हो। जितना भी अभी नया दिखत हो ना, सबो झन से रिक्वेस्ट है, सबो झन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो और मोर साथ में जुड़ जाओ। तो चलो आगू डहर मिलथन। जय जोहार। तो गाइस, अभी मैं पहुंच चुके हूँ धरमजयगढ़, देख सकते हो यह है धरमजयगढ़ लोकेशन। अभी पहुंचने वाले हैं महाराणा प्रताप चौक, देख सकत हो। अभी 2-4 साल में कैसे धरमजयगढ़ के नज़ारा भी बदल गए है। तो बने रहो हमारे साथ वीडियो में, आप मन ला दिखाए के कोशिश करत हन। तो गाइस, देख सकते हो रोड किनारे हेलमेट बेचत हवे। और फीस कैसे लगाए हैं भजन की संगवारी हो, पता नहीं, I don't know. मोला हेलमेट के जरूरत है, लेकिन अभी फिलहाल मोर करा, I have no money यार। देख सकते हो संगवारी हो, रोड किनारे मस्त हेलमेट के दुकान लगाए हैं। तो चलो आप मन ला दिखाथन, आगू डहर बने रहो वीडियो में। संगवारी हो, आज है धरमजयगढ़ के संडे वाला मार्केट, रविवार बाजार। तो चलो आप मन ला एक नज़र दिखाए के कोशिश करबो। जयेश मेडिकल, हमर धरमजयगढ़ के फेमस मेडिकल। ये सब संगवारी हो, नवरात्रि के तैयारी चलत हे, देखत हो जैसे फूल माला मन टांगे हे। तो ये है धरमजयगढ़ का अपना बस स्टैंड, देख सकत हो आप मन। संगवारी हो, दुर्गा पंडाल बनाथे, देख सकत हो आप मन। ये नवरात्रि के तैयारी चलत हे। भैया मन कैसे बनावत हे, देख सकत हो आप मन। पूरा अभी तो चलो ठीक है, आप मन ला दिखाबो नवरात्रि के समय बढ़िया से घूम के। ए संगवारी हो, तो अभी मैं धरमजयगढ़ के जो संडे वाला मार्केट है, जहाँ घूमत हूँ, देख सकत हो आप मन। तो ये है धरमजयगढ़ के मार्केट। तो संगवारी हो, यहाँ मतलब सप्ताह में 2 दिन बाजार लगथे, मतलब आज संडे के और बुधवार के। तो संगवारी हो, देख सकत हो आप मन, ये हवे धरमजयगढ़ बाजार के नज़ारा। चलो बने रहो वीडियो में, आप मन ला हमन दिखाए के कोशिश करबो। देख सकत हो, एती है पूरा सब्जी मार्केट, चारों तरफ आके दिखात हूँ आप मन ला, आप मन ला दिखाए के कोशिश करत हन। ये है मनिहारी वाला भैया, ये पूरा सब्जी मार्केट आप मन देख सकत हो, एती पूरा सब्जी सब्जी भरे है। हाँ हाँ, और भैया, अरे बहुत सारा पैसा पकड़े है भैया, देख सकत हो। खैर, वो तो अपन मेहनत के कमाई है संगवारी हो, हमन ला मिले तो देख सकत हो आप मन। वो दादा जाए भाड़ में। अरे तो बढ़िया वाला छोटे से हम लोग दे दिया। पूरा सब्जी मार्केट, जहाँ से मैं यहाँ होती हूँ, शुरू ले देखा तो संगवारी हो, पूरा इतनी लास्ट तक पूरा सब्जी सब्जी भरे है। देख सकत हो, एक साइड में पूरा सब्जी। और सेठ जी नमस्कार, नमस्कार। और बढ़िया? हाँ, हाँ। अब एक साइड खत्म हो गए संगवारी हो घूम के। चलो आप मन ला दूसरा साइड ले दिखाथन, दूसरा साइड का का है तेला। ओहो, पूरा सब्जी सब्जी। और भैया हो, आओ आओ, वीडियो बनत हे वीडियो। देख सकत हो पूरा धूप में बैठे हैं संगवारी हो, का करी हो। ये पापी पेट के सवाल है संगवारी हो, का ये धूप धूप है, बरसात में कुछ नहीं दिखे, तो वो सब पेट बर करना पड़थे। एक लाइन में पूरा कपड़ा वाला मार्केट बाजार, एक लाइन में पूरा सब्जी वाला। हमन आप मन ला दिखाए के कोशिश करे हन, तो समय नहीं है संगवारी हो, अभी फिलहाल इतना ही दिखा सकत हन आप मन ला। हमन दूसरा जगह भी जाना, बने रहो वीडियो में, जितना दिखा सकते हो उतना आप मन ला दिखाए के कोशिश करबो। और चाचा? हाँ, ठीक है, बढ़िया वीडियो बनाना है। हाँ, हाँ। देख सकत हो। हाँ, यूट्यूब में आही। देखो, यूट्यूब में डाले बर कहा। चलो, हमन भी चलथन यार, काबर कि दूसरा जगह जाना है। अभी समय नहीं है फिलहाल। आप मन ला फिर दूसरा बार आबो तो आप मन ला बढ़िया से दिखाबो। अगर गरम जगह के सेकंड पार्ट में आप मन ला देखे बर मिल जाही, तो सेकंड पार्ट के इंतजार में रहो। और वीडियो अच्छा लगे तो वीडियो ला लाइक करियो, शेयर करियो, और जो नया होते हमर वीडियो ला सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। तो चलो चलथन आगू डहर।